सबसे पहले तो एक बार फिर मैं तमाम मीडिया के ज़िम्मेदारान हज़रात ख़वातीन का शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने हमेशा इस्लामी नज़रियाती कौंसिल के साथ ताउन किया है और हमारी भरपूर कवरेज की है। ये 2 दिन का जो इजलास है इसमें भी कुछ ख़बरें इन्होंने परसों भी, कल भी, आज भी शाया की और बहुत मुस्बत अंदाज से, तो इस पर हम शुक्रगुज़ार हैं और आज भी इतनी बड़ी तादाद में आप तशरीफ़ लाए हैं। तो जो अहम सिफारिशात हैं, हमारी करारदादें हैं, वो आपके सामने हम पेश कर रहे हैं। 10-11 मार्च का जो इजलास हुआ उसमें बच्चों पर जिनसी तशद्दुद के सद्देबाब के बारे में जो हमारी सिफारिशात थी, जिन सिफारिशात की फिर कल इजरा भी हुआ जिसमें स्पीकर साहब तशरीफ़ लाए थे और ये आपके सामने हैं। इसकी कापियाँ हमने आपको दे दी हैं आपके रिकॉर्ड के लिए। तौसीक की गई और उसमें जामे सिफारिशात हैं जिसमें वालिदैन के लिए, मुआशरे के लिए, तालीमी इदारों के लिए, हर हवाले से, लेकिन क़ानूनी हवाले से जो हमारी सिफारिशात हैं उनको हमने यहाँ पे ज़िक्र किया है। बाकी तफसील इस रिपोर्ट में है। उसमें यह है कि खुसूसी पुलिस स्टेशंस और खुसूसी अदालतें, ताकि जल्द अज जल्द रिपोर्ट दर्ज हो और इक़दामात किए जा सकें और कम अज़ कम जो हमारे सेल्स के अलावा जो खुसूसी और जल्द अज जल्द से बात और फ़ैसले सादिर करने वाली खुसूसी अदालतों की क़याम की हमने सिफारिश की है। तो थोड़ा सा फ़र्क इसमें यह है कि पहले जो मुतालबे होते रहे वो खुसूसी अदालतों के हैं, लेकिन हमने इजाफ़ा ये किया कि खुसूसी अदालतों के साथ साथ इब्तदाई तौर पे लोकल सतह पे खुसूसी सेल्स रिपोर्ट दर्ज करने के लिए उनका अहतमाम हो और इसमें ट्रेंड पुलिस ऑफिसर्स हों, क्योंकि आम तौर पे अब तक की सूरत हाल ये है कि रिपोर्ट के इंदिराज में जो इस मसले से 2-4 बच्चे होते हैं या उनके वालिदैन, उनकी सही रिपोर्टिंग और मसले की बेहतर इब्तदाई इंदिराज जो होता है FIR वो नहीं होता। दूसरा मसला जो बतौर ख़ास हमारे सामने था और उस करारदाद की तौसीक की गई वो ये बढ़ते हुए हरासगी के वाक़यात जामियात के अंदर और दीगर तालीमी इदारों के अंदर। जो हमने उस वक्त रिपोर्ट पे बहस की वो तो क्वेटा यूनिवर्सिटी के हवाले से था, लेकिन गुज़श्ता हफ़्ते आपको गोबल यूनिवर्सिटी के हवाले से भी सूरत हाल आपके सामने है। तो उसमें करारदाद थी जो कि हमने इसकी तौसीक कर ली और वो एक उसूली करारदाद है। वो करारदाद ये है कि 2003 के दौरान और बाद के सालों में आला तालीम के मैदान में जनरल परवेज़ मुशर्रफ की मुतारफ़ करदा पॉलिसियों की भरपूर तालीमी जांच पड़ताल, एकेडमिक ऑडिट हो और इसके लिए आला सतही कमेटी कायम की जाए ताकि वो इन पॉलिसियों के तालीमी, इल्मी, नफ्सियाती और अखलाकी इतलाक़ात व असरात का भरपूर जायज़ा लें। ये हमने अखलाकी असरात और इतलाक़ात का, ये जिनसी हरासगी के जो बढ़ते हुए वाक़यात हैं इनके तनाजुर में ये सिफारिश हमने की है और मुतबादिलात तजवीज़ करें। ज़ैनब अलर्ट बिल का हमारे पास आया था और कल की डेवलपमेंट आपको मालूम है कि कौमी असम्बली ने भी इसको अडॉप्ट कर लिया है। कुछ तरामीम की तजवीज़ कुछ जमातों की तरफ से आई है। हमने जो इस बारे में डिस्कशन की और उसका नतीजा जो हमारे सामने आया वो ये है कि हमने इस बिल को मजमूई तौर पर तो इसकी तायद की गई और इसे एक अच्छा कदम करार दे दिया गया। ताहम बिल के बारे में कुछ तहफ़्फ़ुज़ात का इजहार भी किया गया। खुसूसन बच्ची की तारीफ़ में हमारा तहफ़्फ़ुज़ है 18 साल की जो उम्र मुकर्रर की है, क्योंकि हम ये समझते हैं कि इस वजह से हद और क़िसास की कुछ सज़ाएँ ताज़ीर में बदल जाएंगी उम्र की वजह से। और ये भी हमने करार दिया कि मजमूआ ताज़ीरात की दफ़ा 364A में तरमीम की ज़रूरत नहीं, क्योंकि इसमें मौजूद मौत की सज़ा हमारा ख़्याल ये है बरकरार रहनी चाहिए।
اور ایک اور تحفظ جس کا ہم نے اظہار کیا وہ یہ ہے کہ بل کو زینب بچی کے نام سے موسوم نہیں کیا جانا چاہیے، کیونکہ ہمارا خیال یہ ہے کہ اس کی وجہ سے زینب خاندان کے لیے صدمہ جو ہے وہ ہمیشہ کے لیے ایک ٹراما، یاد رہنے والی چیز بن جائے گی۔ پھر جو عورت مارچ کی جو صورتحال 8 مارچ کو ہوئی ہے، اس پہ ہم نے گفتگو کی اور ہم نے یہ کہا کہ فوری طور پہ ایک رد عمل کی بجائے اگر ہم عورتوں کے حقوق اور مربوط آئلی نظام کے بارے میں ایک علمی اور فکری نشست کا اہتمام کریں، اور موجودہ جو صورتحال پیدا ہو گئی ہے کہ جو ایک آج وزیر اعظم صاحب کا بھی بیان آیا ہے، ثقافتی تضاد معاشرے کے اندر، ہم چاہتے ہیں کہ موجودہ صورتحال کے تمام پہلوؤں کا بھرپور جائزہ لیں، اور پھر اسی طرح جس طرح جنسی تشدد کے حوالے سے ہم نے ایک بھرپور رپورٹ تیار کی، اس طریقے سے ہم ایک بھرپور رپورٹ تیار کریں جس میں معاشرے کے لیے اور حکومت کے لیے قابل عمل اور ٹھوس تجاویز ہوں۔ ایک اور کیس ہمارے پاس وزارت مذہبی امور کی طرف سے آیا تھا کہ جو شہید مقدس اوراق ہیں، بالخصوص قرآن پاک کے حوالے سے، کہ وہ بذریعہ کیمیکل تحلیل کا ہم سے سوال پوچھا گیا تھا، تو اس کا ہم نے جواب دیا کہ یہ درست ہے، ایسا کیا جا سکتا ہے، لیکن مکمل آداب کا خیال رکھا جائے اور امن و امان کی صورتحال کا بھی کوشش کی جائے کہ کوئی ایسی صورتحال پیدا نہ ہو کہ جس میں امن و امان کی صورتحال پیدا ہو۔ تو یہ وہ نمایاں نکات ہیں جو اس اجلاس کے آپ کے سامنے پیش کیے گئے۔ ایک بار پھر آپ سب کا شکریہ ادا کرتا ہوں، مہربانی۔ ہاں، کرونا کا قرارداد آپ کے سامنے ہے۔ ہم نے یہی کرونا کا کر دیا ہے کہ یہ وبائی مرض ہے اور اس کے پھیلنے سے روکنے کے لیے حفظان صحت کے تمام ضروری اقدامات کو پیش نظر رکھنا ہر شہری کا بنیادی فریضہ ہے۔ احادیث نبوی میں بھی بعض مخصوص بیماریوں کے پیش نظر حفاظتی اقدامات کی واضح ہدایات موجود ہیں، اور اس میں یہ ہدایت بھی ہے کہ جس علاقے میں ایسی وبا موجود ہو وہاں کے افراد کسی دوسری جگہ نہ جائیں، تاکہ دیگر علاقوں میں وبا نہ پھیلے۔ تو اس کے علاوہ مسنون دعائیں جو ہیں ان کا بھی ذکر کیا گیا ہے۔ ڈاکٹر صاحب اس بارے میں حوالے سے کوشچن یہ تھا کہ جو یہ اب تک جو سورس آیا نا، واحد سورس وہ ہے کہ ایران سے جو زائرین تشریف لاتے ہیں، تو اس بارے میں بھی چونکہ وہ حکومت کا کہنا تو اور ہوتا ہے، علماء کی طرف سے یا کونسل کی طرف سے اگر یہ تو وہاں پہ جانا یا عمرے پہ جانا یا اس کے لیے کوئی کونسل کی رائے ہے کہ مؤخر یہ کچھ عرصے کے لیے کیا جائے؟ ہماری جو قرارداد ہے اس کا مفہوم تو یہی ہے کہ جب طبی ماہرین ہیں، ڈاکٹرز ہیں، اگر وہ یہ تجویز کریں تو پھر ان کی تجویز پہ عمل کرنا ضروری ہے، اور احادیث میں بھی ہمیں واقعات سے ایسا اندازہ لگتا ہے کہ جو وبا والی جگہ ہے اس سے آنا جانا محدود کر دیا جائے۔ ڈاکٹر صاحب، یہ جو کرونا کے پھیلاؤ کے حوالے سے کچھ چیزیں سامنے آ رہی ہیں کہ الکوہل کا جو استعمال ہے ہاتھ دھونے کے لیے یا صفائی کے لیے، کیا وہ ٹھیک ہے؟ اب یہ تو ظاہر ہے کہ طبی ماہرین ہی بتا سکتے ہیں کہ کس حد تک یہ ضروری ہے، لیکن اب تک یونیسیف نے بھی جو ہدایات دی ہیں تو اس میں تو یہ ہے کہ مسلسل ہاتھ دھوئے جائیں اور چہرے پہ ہاتھ نہ لگائے جائیں، اور اختلاط جو ہے یعنی بہت زیادہ آنا جانا اس کو محدود کر دیا جائے۔ میں ترمیم کی ضرورت نہیں ہے، سزائے موت کی جو ہے وہ برقرار رکھنی چاہیے۔ پارلیمنٹ نے تو عمر قید کی ہے اس جرم کی سزا کو، تو کیا یہ ابتدائی ڈرافٹ میں تو سزائے موت موجود ہے، بعد میں قائمہ کمیٹی کی سفارش پہ ایسا کیا گیا ہے۔ ہماری سفارش یہ ہے کہ ابتدائی ڈرافٹ کو برقرار رکھا جائے۔ اب اگر یہ قومی اسمبلی نے پاس بھی کر دیا ہے تو اس کی یہ صورت ممکن ہے کہ ایک ترمیمی بل کی صورت میں آ جائے۔ سر اس کو ذرا کلیئر کر دیں، کیونکہ جو کل بل منظور ہوا تو وہاں پہ انہوں نے اس کو پی ٹی سی میں شامل کیا، اور اس میں انہوں نے یہ بات کلیئر کی کہ چونکہ قتل کا بدلہ، قتل والی جو بات ہے وہ تو بچے کی ہو، بڑے کی ہو، کسی کی بھی ہو، وہ تو ہوگی، وہ تو پہلے سے ایک سیکشن موجود ہے، لہٰذا
एक मुतालबा जरूर जमात इस्लामी का था कि बच्चों से ज्यादती की सजा भी सजाए मौत होनी चाहिए। उस पे हुकूमत ने कहा कि आप तरमीम लेके आए, हुकूमत उसको सपोर्ट करेगी, अली मोहम्मद खान साहब ने कहा। अब आप जरा ये क्लियर लफ्जों में बता दें कि आप इस मामले में जब सजा मौजूद है कत्ल के बदले में कत्ल, तो फिर किसी तरमीम की तो कोई जरूरत ना रही। या तो आप ये कहें कि बच्चों से ज्यादती की सजा भी सजाए मौत मुकर्रर की जाए, या तो कौंसिल ये कहें। ऐसी ही सूरत हाल है ना, किसास का जो किसास तो ताज़ीरात पाकिस्तान में है, लेकिन इस कानून से वो फिर ख़त्म हो जाएगी। तो हम ये कह रहे हैं कि इस कानून में भी सदाए मौत को बरकरार रखा जाए, जहाँ किसास की सूरत मैं हो। समझ नहीं पाया साथियों की आसानी के लिए भी लोगों वो को तो 302 लग जाएगा। सादा सी बात है कि जब बच्चा है, बड़ा है, कोई भी है, वो कत्ल हुआ तो उसमें तो 302 लगी लगेगी। कत्ल का जवाब कत्ल है। फिर 304 इस्लामी नजरियाती कौंसिल जो है वो क्या कहती है कि क्या बच्चों से ज्यादती की सजा भी सजाए मौत होनी चाहिए या नहीं? या उसके कत्ल की सूरत में, या अगर ज्यादा करके कत्ल कर दें तो फिर हमने तो कत्ल के हवाले से कत्ल के जवाब में तो ज़ाहिर यानी इन सूरतों में अगर कत्ल हुआ हो तो कत्ल की सज़ा फिर कत्ल होनी चाहिए। है ना, वो तो है कानून में भी है। 364 में जो है ना, उसमें कत्ल की सज़ा है ना, पहले से मौजूद है। तो हम ये एक कह मिनट, रहे एक हैं मिनट। कि जहाँ पर कत्ल हुआ, जो मुतासरा बच्चा है वो कत्ल हुआ, उसके जो मुजरिम है उसकी कत्ल की सज़ा बरकरार रहनी चाहिए। इस बिल में ही नहीं है। यही तो ये बरकरार कत्ल है, होगा ना तो 302 में लग ये जाएगा। बरकरार है, पहले से मौजूद है। सर जो आप कह रहे नहीं, हैं, अगर वाकई ऐसी सूरत हाल है जो आप कह रहे हैं 364 तो पीपीसी की जो है, जब कौमी असेंबली ने मंजूर किया था ये नहीं थी, उसमें उम्र कैद की सजा थी। जब सेनेट में गया है तो सेनेट की स्टैंडिंग कमेटी ने पीपीसी के कोई नियर अबाउट 14 क्लास उसमें शामिल किए, जिनमें 364 भी शामिल है। तो अब अगर कत्ल होता है तो उसको मौत की सजा होगी। अगर कोई अगवा कर लेता है या अगवा करने की कोशिश करता है या जिनसे ज्यादती होती है तो फिर उनको उम्र कैद की सजा हो सकती है। तो अब वो पीपीसी की 364 जो है वो मौजूद है। अच्छा, जो कल मंजूर हुआ है फाइनली। अच्छा, बस वो कल चूंकि हमारे सामने नहीं था, हमने सिर्फ अखबारी रिपोर्टें पढ़ी हैं। नहीं है। बस फिर तो अच्छी बात है। अच्छा डॉक्टर साहब ये फरमाइए कि चांद के मसले पे अपना साइंस और ज़रूरत आपस में इख्लाफ जारी है, और फिर पिछले हफ्ते वज़ारत वज़ीर साइंस ने भी बताया इस्लामी अदीब कौंसिल कोई काम नहीं कर रही, ये पैसे देकर काम करती है। इस बारे में आप फरमाइए क्या करना चाहेंगे? बिल्कुल, वो हमें कहा गया था वज़ारत साइंस और टेक्नोलॉजी की तरफ से, और हमने बड़ी तफसीली गुफ्तगू उस पर की और हमारी सिफारिशात उस पर आईं। लेकिन इस दौरान काबीना का फ़ैसला आया और काबीना ने ये पूरा मसला जो था वो वज़ारत मज़हबी उमूर के हवाले कर दिया। चुनांचे उस तनाजुर में अब हमने ये फ़ैसला किया है कि हम वज़ारत मज़हबी उमूर के साथ मिलकर काम करेंगे, और उन्होंने जो कमेटी कायम की है उसमें इस्लामी नज़रियाती कौंसिल को भी रखा है। तो अब ये मामला मुंतकिल हो गया है वज़ारत मज़हबी उमूर को। वो जो आप वज़ीर साहब मतलब बार बार कह रहे हैं कि इस्लामी अदीब कौंसिल कोई काम नहीं कर रही, इसका कोई जवाब नहीं है, ये पैसे देकर काम करती है, इस तरह और वो बारी बारी बातें करते हैं। इस पर आप क्या कहना चाहेंगे? तो ये तो उनका ज़ाती नुक्ता नज़र है। बाकी कल के इजलास में अगर आप में से कोई मेरियट होटल में मौजूद था तो सदर साहब ने इस्लामी नज़रियाती कौंसिल के बारे में जो कुछ कहा, काश उस वक्त फवाद चौधरी साहब भी मौजूद होते। डॉक्टर साहब ये बताएं कि जैसे यानी आप ज़्यादा दीनी मालूमात के हवाले से कैसे इदारे के सरबराह हैं जो पाकिस्तान का कॉन्स्टिट्यूशन इदारा है, हम अपनी समझ के लिए जी चाहता हूँ कि जमात इस्लामी जो मुतालबा कर रही है कि बच्चे के साथ होने वाली ज्यादती जो है उसकी सजा भी कत्ल यानी सजा मौत होनी चाहिए। जो मेरी समझ है वो तो ये है कि हाथ के बदले में हाथ, कत्ल के बदले में कत्ल। तो क्या ये उस लिहाज से वो शरई होगा ये मुतालबा? अगर यानी सिर्फ ज्यादती के बरखिलाफ कत्ल शरई होगा? अगर सिर्फ ज्यादती हुई है, बच्चा कत्ल नहीं हुआ या उसका कोई उज़्व ज़ाया नहीं हुआ, तो अब ये ताज़ीर है। ताज़ीर में कत्ल की सज़ा भी हो सकती है, ये मुक़न्नना के उस पर है और अदालत के सवाबदीद पर है, और कोई और सज़ा भी हो सकती है। शरई लिहाज से गुंजाइश है, कत्ल की सज़ा देंगे तो भी वो शरई है, कोई और सज़ा देते हैं तो भी शरई है। हाँ, अगर बच्चा कत्ल हुआ
تو پھر اس کی سزا قتل ہے. قتل ہے. قبلہ صاحب یہ بتائیے گا کہ زندگی تماشا ایک فلم تھا، اس کے حوالے سے آپ کا ایک ریئیکشن آیا تھا، اس کے اوپر کیا اسلامی نظریاتی کونسل نے کوئی سفارشات مرتب کی ہیں اور کیا سفارشات مرتب کی ہیں؟ اسلامی نظریاتی کونسل نے اس معاملے پر اجلاس میں غور کیا تھا یا نہیں، کیونکہ یہ ایک بڑا سماجی مسئلہ بنا ہوا ہے اس حوالے میں؟ ہمیں وزارت اطلاعات کی طرف سے یہ کہا گیا اور پھر سینسر بورڈ کی طرف سے ہمارے پاس خط بھی آیا کہ اسلامی نظریاتی کونسل اس فلم کا جائزہ لے گی. بعد میں ایک ڈیولپمنٹ ہوئی پرسوں، اور وہ یہ ہے کہ سینٹ کی جو اسٹینڈنگ کمیٹی ہے انہوں نے یہ فیصلہ کیا کہ پہلے ہم دیکھیں گے کہ فلم کی نوعیت کیا ہے اور پھر ہم یہ فیصلہ کریں گے کہ ہم اسلامی نظریاتی کونسل سے تعاون مانگیں یا نہ مانگیں. تو اب یہ لیٹسٹ صورتحال ہے. لیکن آپ اس کے اوپر کیا کہتے ہیں؟ کیونکہ پہلے تو لیٹر آپ کو آیا ہے، پہلے تو معاملہ آپ کے پاس آیا ہے، تو کیا یہ آپ کے معاملات میں مداخلت نہیں ہے کہ ایک معاملے کو آپ دیکھ رہے ہیں تو اس کے بعد سینٹ کی کمیٹی نے یہ کہہ دیا کہ ہم یہ پہلے معاملہ دیکھیں گے اس کے بعد دیکھیں گے کہ نظریاتی کونسل پہ غور؟ ہمارے پاس خط آیا تھا لیکن تاریخ طے نہیں ہوئی تھی، تو یہ تاریخ ابھی طے ہونا باقی تھی. تو کل کی ہمیں یہ اطلاع ملی کہ اسٹینڈنگ کمیٹی جو سینٹ کی ہے اس کی پوزیشن یہ ہے. اب ہماری سچویشن یہ ہے کہ اگر ہم سے کوئی ادارہ کوئی وزارت تعاون مانگے تو یقیناً ہم تعاون کے لیے تیار ہیں، لیکن اگر وہ تعاون نہ مانگے تو ہم اصرار نہیں کرتے. ڈاکٹر صاحب، آپ ایجنڈے میں بھی شامل تھا شراب کی فروخت، خرید و فروخت کے حوالے سے. متعدد مذاہب میں شراب جیسے اسلام میں منع ہے، ان کے قوانین بھی اس طرح بات کرتے ہیں شراب کی ممانعت کے حوالے سے. اس پر کیا فیصلہ ہوا؟ وہ تو یہ تھا کہ ہم نے جو اس وقت اجلاس میں رکھا تھا وہ عدالتی فیصلہ تھا. عدالتی فیصلہ یہ ہے کہ چونکہ مسیحی تنظیموں کی طرف سے خود یہ کہا گیا ہے کہ مسیحیت اور دیگر مذاہب میں شراب کی اجازت نہیں ہے، تو انہوں نے یہ کہا تھا کہ ہمارے مذہب کا نام شراب کے لائسنس کے لیے استعمال نہ کیا جائے. تو عدالت کا یہ فیصلہ ہوا تھا اور وہ ہم نے برائے اطلاع، اور انہوں نے اس میں اسلامی نظریاتی کونسل کی رائے کا حوالہ دیا تھا، تو برائے اطلاع ہم نے رکھ دیا تھا. عدالت کا فیصلہ. مہربانی، بڑی مہربانی. چائے کے لیے آپ تشریف لائیں. اب میری یہ گزارش ہوگی کہ یہ رپورٹ جو ہے اس پہ اگر آپ